पुरानी शयूं असां ॻायूं पिया, कोशिशि कयूं त नवनि शाइरनि खे असां मुतारिफ़ करायूं। सरमोर शाइर आहिनि गुलकी गुलाबी दी हथ जो काफी दोस्तन जा शहबाज सांग है आणि प्यारा छोकरा ही अस्कर चांडियो पंहिंजो गज़ल मोकिलियो आहे। उत्तम चंद राठौड़ अस्सलाम वालेकुम। काफ़ी दोस्तन जा मैसेज आहिनि जंहिंमें मीराणी तमामु बेहतरीन, जीवन कुमार भील ज़बरदस्त, ऐं मीराणी वरी
लाजवाब अब्दुल वहीद गज़ल जी सोडल साईं तव्हां जेका गज़ल आहे टाइम तो जल्द खां जल्द उनखे लाइव रखंदुसि छो त उनजो फ्रेम ठाहियो तव्हां ॼाण हिकु प्यार खे